बताओ लोगन भाई साला ठेकेदार का ई देवाल जोड़ देनी सन हमनी हई देवाल ताजा ई जोड़ला के बाद ओकरा बाद हई माना कोई से हई देवाल अभी मत उठाव बारिश आवे वाला बा। देखो लोगन भाई साला एक बोरा के माल बनवा देले बा साला तो नहीं और ओकरा बाद साला ई बारिश इतना भल बा कि मसाला में पानी लाग गल बा। बताओ लोगन हम का करी ठेकेदार के रेलाई करी कि ना करी। देखो लोगन भाई गुनाथ जी के आई पर तू कितना पानी लगा दिले बड़न उन्हें मजा से छाता ओढ़ के बैठल बड़न। बताओ कितना बारिश होता है जाता कितना भाई चला तिरपाल तान तान के एने करी से इससे चारों तरफ से दीवार जोड़नी है सब। ठेकेदार साला ना मानव का मसाला बनवा दिलक बेचे मसाला के पूरी देखो स्विमिंग पूल बन गल बा भाई लोग देखो स्विमिंग पूल हो गल बा। कमेंट में बताओ लोग हमनी सही करी सन कि खराब करी सन कि मसाला चले गए पतार के भाग जाइसन।